तोहरे देही में ताव बा कहला का मतलब कि देहात में गांव में भैंस बड़ी शौक से रखल जाली। ओ भैंस के तवले चोकर भूसी दरा लोग खियावे लोग बोले वो भैंस 20 लीटर दूध देले उहे भैंसिया जब भी सूख जाई कहीं से घूम के यादव जी यहाँ तक यहाँ कारे लीटर दूध दे लोग खूब चोकर दर्रा अपना पशु आहार खेल केरा का छिलका खेल कि भैंसिया और 2-4 लीटर बढ़ा दे उहे भैंस जब भी सूख जाई कहीं से यादव जी यहाँ तक यहाँ कारे अब है नहीं फुटवे पर हो मैं तबे हम कूट के धर दिहलस हटा ले जो हम सवारी बांधे के कहला का मतलब कि जवले रही भैंस में पहनाव हो सब वही लगाव रखी को से नारद भगवान कहे चाहे कुछ हो खे हमके मरे के ना हो हमार बात सुना संदेश लिखलन हो वही नारद भगवान की हाथे में पाती के रख दिहलन ले जाके दे दिया ब्रह्मा जी को कह दिया कि हमारे नाम का जवन कागज हो के फाड़ के फेंक दिया नारद भगवान चलल होन गोड़वा पकड़ के कहत होन का कहलन तनी सगी